हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार है। त संगवारी हो, आज जो है अपन ब्लॉग के स्टार्ट करत हाँ, ओला मैं हा संझा के बेरा, मतलब कि शाम कुन के समय से करत हों। तो बता देना चाहत हों, बिरगांव के जो मौसम है ना, वो थोड़ा चेंज हो जावत है। मतलब कि अभी लगत है कि ना आंधी आने वाला है करके एकदम हवा चले के शुरू हो गए है, अउ हल्का हल्का काला बादल भी आवत है। तो कल भी मतलब हल्का बूंदाबांदी हो रहिस हे, पानी गिरे रहिस हे। अभी मौसम का कुछ ठिकाना से नहीं चलत है। अभी अच्छा खासा गर्मी भी हो रहिस हे 2-3 दिन पहली, है ना। और देखो, आज फिर एकदम आंधी चले असन हो गए हवे। बेचारा एक इसने ना शादी बर बिहाव होथे नहीं काकरो घर में, ते मन ला बहुत ही ज़्यादा मुश्किल हो जाथे, कार कि बेचारा मन कार्यक्रम करत रथे और आंधी तूफान बारिश के देखे पूरा सत्यानाश हो जाथे, मतलब कि मजा मन हा किरकिरा हो जाथे, है ना। तो चलो संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो ला फटाक से स्टार्ट करथन। चलो फिर अपन हमर ब्लॉग वीडियो में बने रहो। संगवारी हो, अब मोर शाम कुन के बूता मन तको शुरू हो गए हे, है ना। तो चलो फिर बूता के स्टार्ट भी करथन। त मैं आगे हों नीचे मा, तो सबसे पहली मैं निकाल लेता हूँ कपड़ा, अगर कि कपड़ा सुखाए रहे हों। ये देखो मोर साड़ी निकाल लेता हूँ, है ना। चलो फिर एला निकाल लेथन। देखो, निकाल रहे हैं साड़ी। चलो चलथन अंदर। तो एला कपड़ा ला कर देथन फोल्ड। तो संगवारी हो, अब मैं करत हूँ अपन साड़ी ला फोल्ड, कार कि सुखा रहे हों तब सुखा गए हे कपड़ा हा, है ना। तेला फोल्ड करके ओकर जगह में भी तो रखना जरूरी है ना, है ना। तो एला सब बटोर देथों, मतलब कि एला फोल्ड कर देथों। ओकर बाद में फिर एला रखूँ, ओकर बाद में कुछ न कुछ शाम हो गए हे त खाए पी ले भी देखूँ का खाए के, या फिर कुछ खाए के नहीं होई तो फिर कुछ बनाहूँ। तो एला फटाक से कर देथन फोल्ड। साड़ी भी फोल्ड हो चुके हे। त कपड़ा मन ह भी तो फोल्ड हो चुके हे। कपड़ा फोल्ड करे के बाद में, है ना, ये देखो अंगूर है, जेला पति देव ह बोलत हे जा धो, खाबो कुछ इसे करके। तो चलो फिर किचन में चलथन, यहू ला धो देथन, काकि बाहर से लाए हे सामान ला, तो बाहर से लाए हुए सामान ला थोड़ा से धो देना चाहिए, तब ज़्यादा अच्छा रथे। अगर अंधेरा दिखत होही, काकि किचन में लाइट नहीं जला रहे हों। देखो, तो आ गए हम किचन में। और ये रहे अंगूर, देखो दाने दाने में लिखा है रीना का नाम, मतलब कि अंगूर में। ये देखो ग्रीन वाला अंगूर हरे, मतलब कि हरा वाला। अच्छा लगथे मोला अंगूर, बहुत अच्छा लगथे। चलो फिर धो लेथन। तो ये देखो, ये वाले डंडी से अंगूर ला पूरा एमा एक एक करके तोड़ डले हूँ। और देखो पानी में आप मन सोचत हो कि अतना सारा हा कचड़ा हरे इसे करके, पर एक कचड़ा नो हरे, ए अंगूर में रिहिसे, है ना, छोटे छोटे रथे ना अंगूर मन के जो फूल उल टाइप में रथे, वही मन हरे हा। तो एला भी धो लेथन मस्त अच्छा से रगड़ के थोड़ा से। अब एला प्लेट में डाल देथन, कार कि मम्मी पापा ह तो नहीं है अभी, तो दोनों झन के लिए ही निकालत हूँ अंगूर मन ला। ऐसे अच्छा लगथे संगवारी हो, कौन कौन ला इसने अंगूर पसंद है, मतलब अंगूर नहीं, फल फ्रूट कौन ला पसंद है, कौन ला नहीं पसंद है ना, तहू ला कमेंट करके बताहू। कार कि हमरे यहाँ तो सिर्फ मम्मी बस ला पसंद है फल फूल हा, तान बाकी कोई ला पसंद नहीं है, ना पापा ला, ना मोला, ना पति देव ला, कोनो ला पसंद नहीं है। सिर्फ हमन हा ऐसे ही खाथन, मम्मी डांटथे। ये देखो, पति देव और मोर लिए दोनों झन के लिए अंगूर निकाल डले हूँ। अब दे के आत हूँ पति देव ला। तो चलो फिर चलथन हमर पति देव ला अंगूर दे के लिए। चलो अपन के साथे में जाबो, ठीक है। ये रहे अंगूर और चलो फिर। तो हमर पति देव जी हा अभी थोड़ा से बिजी हवय दुकान में, कार के मम्मी पापा नहीं है तो सामान देवत हे, तो बाद में खाही, मैं रख के आ गे हूँ ओला। अउ एले हरे मोर, तो एला मैं खा लेथों, वो अपन खाही समय देख के। लगा देथन दरवाजा ला, बिलई विलई मन खुसर जाथे, त हम दूध दूध ला पी देथे, वहाँ दूध रखा रथे किचन में, त है ना। तो ये देखो, महू अंगूर खाए बर पड़ गया। खट्टा है बे, मीठा नहीं है। एक आध ठन अंगूर मन ह अच्छा खट्ट रथे, पर ये ह मीडियम है, एकदम ज़्यादा भी खट्टा नहीं है, ना एकदम ज़्यादा मीठा नहीं है, ठीक है, नॉर्मल। संगवारी हो, देखो पति देव के पास में आ चुके हैं, अंगूर महू खाहूँ ऐसा करके एकरे साथ बैठ के। तो ये दे अंगूर खात हे यहाँ, और ये दे मोरो लिए लाके रख डले हूँ। ऐसे तो मैं अंदरे में खावत रहे हूँ, पर अच्छा नहीं लागत रहिस, त आगे महूँ दुकान में खाए के मोर लिए। साथ दे बर कैसे? हाँ, अकेला यहू खात रहिस, यहू ला अच्छा नहीं लागत रहिस, यहू बोलथे चल खा, मोर संग आजा कहिके, है नहीं? साथ में खाथन ना खाना पीना सब वो चीज ला, तेकरे कारण आदत हे। त अंगूर काबर छूटे कैसे? हाँ। एक साथ अंगूर भी खा लेबो। हाँ, तो अभी खाथन अंगूर, चा खाथन फिर। संगवारी हो, आप मन ला मैं एक बहुत ही स्पेशल चीज दिखाने वाला हों, जे हा बहुत कम झन के पास मा रहिथे, है ना। वो का चीज हरे, चलो बतात हूँ। तो वो हरे लेस, है ना। तो कौन सा लेस हरे और का स्पेशल हो सकथे? काबर कि लेस ह तो सबके पास रहिथे, कॉमन ही है ना, पर वो लेस बहुत ही ज्यादा स्पेशल है। कैसने वो लेस, चलो आप मन ला दिखात हूँ ना। ये देखो, ये हरे मोर लाल कलर के लेस हरे, जेमा ये स्पेशल एकर कारण हे करके बोलत हूँ, काबर कि ये जो लेस में हे वो लिखा हे सदा सौभाग्यवती भव करके लिखा हे, है ना। ये लेस बहुत कम झन के पास में रथे। चलो एला अब मैं एक बार पूरा खोल के दिखात हूँ। रबड़ लगे हे तो फिर मुड़ जाथे, नहीं दिखत हे, है ना। तो ये देखो, ये लेस में लिखा हे सदा सौभाग्यवती भव, है ना। तो ये लेस में पूरा लिखा हे, पूरा पूरा हे लेस में, वैसने लिखे सौभाग्यवती अउ सितारा लगे हे, ये दे छोटे गोल्डन वाले सितारा हरे, अउ ये हरे वेलवेट के कपड़ा हरे, जेमा वर्क होए सदा सौभाग्यवती करके, है ना। त ए लेस के लिए मोला साड़ी खोजे बर पड़ही, काबर कि एकर से मैचिंग, ए लेस तो ले डले हूँ, ओकर बाद मोला साड़ी खोजे बर पड़ही कि एकर हिसाब से कौन सा मा मैच खाही ये वाले ह लेस ह, कौन से कलर में मैच खाही, ये सब ला, लेस ला ले जाके दुकान मा एला अटैच करे लगही, मतलब कि देख देख के ओमा लेस ला रख रख के कपड़ा मा देखे लगही कौन सा कलर मा जचही, कौन सा मा नहीं जचे, त एकर लिए कपड़ा तको ले लगही। लेस ला तो ले डले हूँ, है ना। संगवारी हो, आप इच मन कमेंट करके बताहू कि ये वाले लाल वाले जो लेस में हे, तेमा कैसने कलर के साड़ी खरीदूँ तो अच्छा लगही, प्लेन साड़ी खरीदूँ त या फिर थोड़ा बहुत वर्क वाले खरीदूँ त एला लगाए से सुंदर दिखही, हमर साड़ी ह अच्छा लुक मारही, है ना। एला आप मन कमेंट करके बताहू कि हाँ दीदी, ये वाला कलर ह अच्छा लगही, ये वाले लाल कलर के लेस म करके। तो ऐसने ये वाला लेस काकर काकर पास हे ना, तेला कमेंट करके बताहू, और कैसे लगिस हे ये नया वाले लेस ह, तहू ला कमेंट करके बताहू। तो चलो फिर, और कुछ काम बुता हे, तहू ला आप मन ला दिखात हूँ। तो अभी फिलहाल मोर शाम हो गए हे, तभो ले मोर कुछ कुछ टाइम मिलथे, त आप मन ला बताए रहेंव ना, मोर थोड़ा बहुत टाइम मिलथे तो फिर सिलाई कर लेथंव। तो ए दे दोपहर में मैं करे बर धरे रहे हूँ सिलाई, पर ए हरे अस्तीन के डिजाइन जे ह पूरा नहीं होही। अउ ये तरफ ही पीछे ये वर्क दिखत ना, ते पीछे हरे, तहू अभी अनकम्प्लीट हे। तो चलो फिर अभी थोड़ा से सी लेथन, सिलाई कर लेथन जब टाइम मिले हे तो, ठीक है। अरे हो, अब मैं सिलाई करे बर बैठ चुके हूँ, ताकि मोला थोड़ा सा टाइम मिलिस हे, तो मैं सोचे हूँ कि मैं यहाँ सिलाई कर लेता हूँ करके, है ना। थोड़ा सा ही बचे हे, ज़्यादा का नहीं बचे हे, दे हल्का से बचे हे, टाइट फिटिंग बस करना हे एला। तो चलो फिर करथन एला। संगवारी हो, हमर ब्लाउज ह तको सिला गे हे, दे पूरा सिल चुके हो, डिजाइन भी बन चुके हे, पर अभी एकर आधा हे, मतलब कि फिनिशिंग होना बाकी हे, फिनिशिंग नहीं होए हे। और कुछ थोड़ा से मैं अउ थोड़ा कलाकारी करहूँ अपन, है ना, डिजाइन बनाहूँ। तो चलो एला रख देथन। अउ ए तरफ में पति देव ला दे डले हंव चाय, काकि समय हो गए हे ओकर चाय पिए के बेचारा के। देखो, ये देखो चाय रखा है, चाय पानी रख दिए हूँ ओकर लिए। और मोर साइड रखो लेस अभी पड़े हवे, काबर कि मैं सोचत हूँ कि जितना जल्दी मोर काम हो सके उतना जल्दी मैं निपटा सकूँ इसे करके, है ना। अउ थोड़ा आप मन ला बाजा के आवाज भी सुनाई देत होही, मोर आवाज पता नहीं थोड़ा कम भी आत होही, काबर कि भवन है ना तो धुमाल बहुत ज़्यादा बजत हेवे, आवाज भी बहुत कम आत होही। तो चलो फिर पति देव आ देथन बेचारा चाय अउ बिस्किट खाही अपन। तो संगवारी हो, हमर घर साइड से धुमाल तको जाथे, मतलब कि बारात जावत हे, शादी होवत हे ना, तो बारात ह तको हमरे घर तीर ले जावत हे। तो चलो आप मन ला बारात ला दिखात हो, बड़ मजा आही। देखो फटाका वटाका फूटे तको शुरू हो गए हे दुकान कोती ले। ये देखो पति देव तको देखो। लगिस हे, बाजा मन ला देख के हमरो शादी के याद आ गिस हेवे। तो पति देव ह खा ले चाय अउ बिस्किट, तो यहू मन ला लेके जथों मैं ह। ये देखो, यहू ह छोड़ देथे, देखो चाय छोड़ देथे, बिस्किट बस डुबा खाही, ओकर बाद छोड़ देथे चाय ला। तो रख के आ जथों। संगवारी हो, अभी बज चुके हे रात के 10 बजने वाला हे अउ पति देव ह अपन दुकान ला बढ़ा के आ चुके हे अउ ओला खाना तको दे डरे हों। देखो बेचारा खाना खात हे, देखो बैठ के। दाल ला अपने से निकालथे ना, ओकर कन दाल नहीं दे, ओकर थाली में अपन हिसाब से निकालथे भैया करके। एको कन हे मतलब ना, बोलथे कि मोला मत दे कर पहली से, मैं खुद निकालहूँ, खुद खाहूँ, बोलथे दाल ला। कैसे जी? थक गे बेचारा, काबर कि दोनों दुकान मन ला अधिकतर ही संभालत हे ना, तेकर कारण थोड़ा थकावट दिखा दी फेस में। ये देखो। ऑयल निकल गया चेहरा से। वाह, बहुत ज्यादा थके हे। अउ सब्जी बनाहूँ आजो, आलू अउ पालक के ही सब्जी बनाहूँ। अउ एकर लिए दाल, काबर कि ये दाल बिना कुछ भी हो, ये नहीं खाए, मतलब दाल चाहिए ही चाहिए। भले बिरयानी मन ला खा लेथस, कैसे जी? बिरयानी ल खा लिही, पर जो भात खाना रही ना, वो दाल के बिना कभी नहीं खाए। चाहे कितना भी इमरजेंसी रहे, तब वो दाल चाहिए, मतलब चाहिए, ऐसे टाइप हरे। तो चलो फिर खाना खा लेथन फटाक से, कैसे? बेटा संगवारी हो, खा लेथन खाना ला, काबर कि टाइम भी बहुत ज़्यादा होवत हे। तो खाना खाए के बाद ये फिर से मिलही, बात करही, आप मन से गोठ बात करही। अभी आराम करही, कैसे? अब मैं बहुत ज़्यादा थक गया, मैं तो नींद, बहुत जोर से नींद लगत हे। तो चलो फिर और खाना खान देथन, अउ बहुत रात हो गए, 10 बज गए, तो महूँ खाना खा लेथन, ठीक है। हमारी हो खाना पीना भी हो चुके हैं, घर के थोड़ा बहुत काम बूता रथे, उ मन हो गए हैं। तो आज के हमर ब्लॉग वीडियो हो बस अतने तक रहिस हे। ब्लॉग वीडियो आज के आप मन ला पसंद आ गए होही तो लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लू, अउ हमर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करू। तो संगवारी हो, हमन फिर से मिलबो एक नवा ब्लॉग के साथ में जल्दी से। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।